मच गईल बवाल बाटे जाति के जनगणना में, सारा खेला क के नेताजी लोग सुत गईल बा पटना में। नमस्कार प्रणाम, हम विश्वजीत। नमस्कार प्रणाम, हम प्रिंस राज, कैमरामैन रोहित सिंह के साथ नया वीडियो लेके फिर हमनी के एक बार आ गईल बनी जा। पहला वीडियो में रउआ बहुत प्यार अपन आशीर्वाद देनी हलो। उम्मीद बा कि फिर अपन प्यार आशीर्वाद रउआ बनौले रखें। तो जाति जनगणना बिहार में भइल बा, आग सा लाग गईल बा पूरा बिहार में। जातीयता के जितना जात बाने आपस में लड़ रहल बाने, केहू कहता कि हमार संख्या ज्यादा बा, केहू कहता कि तहार संख्या कम बा। ए पर हमनी के जातीय जनगणना से का लाभ बा, का घाटा बा, रउआ हमनी के सुनाओ तनी जा। मच गईल बवाल बाटे जाति के जनगणना में, आ सारा खेला क के नेताजी लोग सुत गईल बा पटना में। जाति वाला कहेले, सुन ली, जाति वाला कहेले कि हमरे अनुपात बा, आ भाई भाई में पटत नहीं के, तो जात के का बात बा। सरकार के योजना सारा धरातल पर फूस बा, आ चाल बा चुनाव के, जनता यही में खुश बा। शिक्षा रोजगार ना इलाज ना दवाई, आ जात है गरीब के यही में उलझाई। देखी, जवना रंग विधायक बाने उहे रंग मंत्री, आ घाट घाट के पानी पियले चाचा मुख्यमंत्री। हमनी के का चाहिए ए पर हमनी के बताई प्रिंस जी। सबके पास रोजगार होखो, केहू ना बेरोजगार होखो, भरपूर दवाई होखो, खूब सुंदर पढ़ाई होखो, भ्रष्टाचार पर लगाम होखो, बिना कमीशन के काम होखो, जिंदगी के गारंटी होखो, पूरा बिहार शांति होखो। पुलिस में पावर होखो, मोबाइल में टावर होखो, जात के न लड़ाई होखो, जनता के भलाई होखो, युवा मुख्यमंत्री होखस, ईमानदार संतरी होखो, नेता ना दागी होखो, जनता के प्रति त्यागी होखो, गलत के विरोध होखो, नया कार्य पर शोध होखो, स्मार्ट स्कूल होखो, सारा व्यवस्था फुल होखो, सुविधापूर्ण अस्पताल होखो, मरीज के देखभाल होखो, गरीब के आवास होखो, केहू ना निराश होखो, गलत ना बयान होखो, मर्यादा के सम्मान होखो, बिहार हमनी का अभिमान होखो, बिहारी के पहचान होखो, अनपढ़ ना नेता होखो, पढ़ल लिखल बेटा होखो। तो आलसी या लालची के अब ना कुर्सी पर बैठाई, आ बिहार के बदले के बाद तो रउए लोग आगे आई। वीडियो कैसन लागल हो कमेंट बॉक्स में रउआ लोग आई, आ का गलत सही बा रउआ लोग आके बताई। तो वीडियो के रउआ लोग चैनल के सब्सक्राइब करम लो, वीडियो कैसन लागल जरूर बताइम लो। फेसबुक पर हमनी के पेज बाटे जय बिहार टीवी 21, ओकरा के फॉलो करी लो, वीडियो के शेयर करी लो, लाइक करी लो। हमने कौन सी वीडियो बनाई जा, लो रउआ लोग यहाँ पर जरूर बताइम लो। धन्यवाद।